सावधान होशियार, धरती के प्रिंस पधार रहे हैं। किशन के लगे जे सटल उ कटल चाहे बास के बाहंगिया। छठी माई की पूजा हो रहल बा, होते शराब पी के आ गेली। एवरा तन सस्ता भी लगा मार धनिया तू बोतल। अरे हमार बेटा खाली नामे के किशन ना हा, कामों के किशन हा। करे इंतजार राह नानी रेखे, चाहता नहीं हम तोहके केहू न देखे। ऐसे कौआ दबा के आई हा, बात पायल के पता न चले। एगो जबरदस्त खुशी हमरा रास्ता में मिल गया, अलता के पता भुला गइल बा। जवन पहले ना भई तवन आज होई। अब हर गरीब के घर में अनाज होई। रउआ बहुते महान बानी मास्टर जी, का गजब का लायक लड़का पैदा कैले बानी। तो लोगी ना कही कि तू नंदलाल हो, लोगी कही कि किशन के बाप नंदलाल जी जाता। छठ सूर्य देवता के पर्व हो। कोसी पर ध्यान रला, हम खोसी खा क्या होता नहीं। तू जानवरन से बहुत प्रेम करेला, लेकिन ओकर मांस खाए में भी तोहरा बहुत आनंद आवेला। तुहे आनंद तोहरा के बाप के भागी बना देले बा। अगर सच में तू राधा से प्रेम करेला तई बकरी से भी तोहरा वही तरह प्रेम करे के चाहिए। जौना घर में पूजा पाठ होला ओमे बकरी या कुकुर रहे लागो। वाह, एगो कृष्ण भगवान रहन जे गाय चरावत रहन, एगो ही किशन बा जे बकरी चराई। अब तो उन्हीं दोनों बजावसन। मोहब्बत ये को आता हो, हर एक प्रेमी निभावेला। बसुरिया तो कान्हा भी बस राधा खातिर बजावेला। सच सच बताओ कि राधा कहाँ बिया? नैना लड़ावत रहा हम, प्रीति में तोहरा पागल रही। अगर ई बकरी में किसनवा के जान बसेला त मार दई बकरी के। काठी बकरी हो सके देखिए हमरा खाती हमर जान ही भाईल या रख के बे बोल राजा, जैसी करनी वैसी भरनी।